बेचारे के करें, करता ही चल रही है। माए रह गई तो। घेटवा चाल्लै तेरा गिटण तई, हैं? धड़ी पक्का तू सवेरा सूड़ जे, दोफारी तेरी रहगी न्यारी, हैं? किल्लो चून में का तू सांझ नै लिकड़ जे, फिर भी तेरे गोड्डे जवाब देगे। हाँ बेटी, इब नू लगा काम करूंगा तो थोड़ा बहुत खाऊं भी गा। हमने खा ले, म्हारा भर ले बुड़के, ना भरण मानदा तेरा भीतरला। ए, गाम में, देख, गाल में सुणते हैं कोई न कोई। गाल में सुणनियां का भी यो हाल सै, समझ गया? अर खड़े होकर वो पोछा मार ले, नी मैं वाइपर ठा के ना तेरा खोपड़ा खोल दूंगी। आए, ठीक बैठा था। हैं, कासण कुसण मांज के नहीं। थोड़ी देर आराम कर लेने दो मने। क्यों? आराम ने जापा में है तू, आराम कर लेण दो मने। खड़े हो ले इज्जत तै। हाय, तो के बोलूं ना, लेकिन थोड़ी बहुत शर्म सै कि नहीं? क्यों? हैं, तेरा सुसरा लागूं मैं। फिर सर पर धर के नाच लियो तने। आराम तै उठ के चाल पड़ेगा, अक मुंह मापड़ू आके चालेगा। अबे मुंह फोड़न तै के हो गया? नू करो, मेरी घेटी में उठा दे दो थाम। हाँ, म्हारा सिर लाग के मर जे तू। अक लोग दुनिया नू कहवे, अक इन्ने मार दिया, नू ना मरे तू, कईयां लेके मरेगा, तू के मरण का है? हाँ। खड़े हो। ए, कर खड़े हो, खड़े हो ले। हो। चला, चलो बाहर। अगने। हाय, देखी, राम बरसण लाग रहा है। दिखा मने, गलदा कोनी तू बूंदा में। आगे न होका वाइपर मार ले। ई पड़ ज्यू और मैं, तेरे बाप का किमे ना बिगड़े। मेरी कोई सोच नहीं सामने। सोच ने के करा, गोदी ले लिया तने। सोच कोनी तेरी हमने। आगे न मर ले। ये भगवान। हद होगी, गिटण ने दे दे धड़ी पक्का, जमा नी नाटे, काम की कहंदे रोना पड़ जे है। हाँ, भीतर बाड़ दे ना तेरा फूफा ने, बाहर ना काढना है यो। उरने तने नूना लगेगा वाइपर, और नूना है मोरी, नूना जागा पानी। ऐड दूंगा। बीरनी जोर जोर तै क्यां तै बोलै है? कुछ इस बुड्ढे ने करया पाओगा किमे, वो तो कोनी बोलै भाई इतनी तेज तेज। हो लिया के तेरा सिंगार? ए बेबे, के सिंगार हो लिया, बाल बाहण लाग रही थी। थोड़ा बाल बाही रही है, सारे आंगन में पानी पानी हो रहा था, मुश्किल तै उन्हें खटोली में तै ठा कर वाइपर दे के लगा के आई हूँ। आए, तू इतनी जोर जोर तै क्यों बोल रही थी? के हो रहा था तेरा? करमां ने रोऊं थी। ओ तेरा बाप जाके खटोली में पड़ गया, उन्हें मुश्किल ए ठा के आई हूँ, मखा उन्हें सीत दे पानी, नहीं जाके गोडे लग गए। ए, वो कुछ ए कोनी करे, निकम्मा तो सै। निकम्मा तो सै, किमे बना रख्या है? क्यों मैं भोकी? ए, इतनी ताती तोली क्यों हो रही है? बैठ के बता दे। के बैठ के बता दे? मेरा ई ढूंढ में खड़े होने भी जी कोनी करदा। के तो इस बूढ़े घेटी में गुट्ठा दूंगी, नी आप मरूंगी। ए बेबे, क्यों तू मरा है? के क्यों उसने मारा है? फ्री का नौकर पा रहा सै, बैठ के बतला ले आज। के बैठ के बतला ले, किसे टाइम ना कह्या कर काम की, ठीक सै? मैं किमे कह दूं तो कह दूं। ए बेबे, फ्री का मजदूर पा रहा सै, वो मर गया नी, सारा धंधा आपां ने करना पड़ेगा। हाँ, बस फिर इसका मतलब नू ए दब दब के रही जाओ, हैं? ए दबण की कौन कहवै है? भोळो भोळो के करवा लिया करांगे। के करवा लिया करांगे? यो कोनी करके दे। एका तो जापा भर का काम हो रहा है। खाण ने कोनी देंदे, खाण ने कोनी देंदे। माँ, हमने खा ले, म्हारा भर ले बुड़के। ए, तू ना टोकी कर उसती, तेरा तो बोलते ही चिढ़ होती। तड़के मैं कहूंगी काम। तू तो बेरा नी सा के बड़ोई लगावा उसने, है ना? ए, मेरे बोलते करके सारा ही करवा लूंगी मैं उस पे। तेरा बोल ऊंचा है, उतना वो देखो मुझे डर जे है। चोखा कर ले, हो गया हो तो यो। अर बचदा उस पर करवा ले, नी फिर मैं जद दोबारा बाहर ने लिकड़ी ने, उका फेर पतंगे लागेंगे। कोई नी, मैं आपे करवा लूंगी, तू टेंशन ना ले बस। टेंशन तो सही, थमने के दिख संजय, एक बात तो सै। के? पानी लाण तै पंडा छुट गया भाई। हाँ, तो पहला ही बसदा हांडै था, यो तो ठीक है, भगवान ने सुन ली। के, के, ना के? हैं? मैं न्यू कहूँ, देख, अपने तेल की बचत होई। नी, कितना तेल लाग जे रे? तेल कितना का लाग जा? 3 लीटर तेल लाग गया सारा, 1 किल्ला का। 3 लीटर में 1 बीघा भी कोनी आंदा। अब भाई, घणा पीण नहीं लाग्या तेल आजकल। अरे? बूंद लाग गई मेरे। हाँ, बूंद लाग गई। हाँ। रम की बोतल ल्या दी। नहीं, शब्द जुड़ते कोनी। ना, रम की बोतल ल्या दी। हाँ, रम की बोतल का ले, आप ही पिया करेंगे, चल, चल, करा। के तकाजा लाग रहा, घर ओड़े पाओगा, मेरी भाभी भी ओड़े पाओगी, ठीक सै। भीजण तो लाग रहे हैं, फोन भी भीजे हैं। तो फिर के गला सै, नहांदा भी होगा तू? नहा लेंगे फिर। बोले, नहा लेंगे फिर। वो तो मैं मेरा नहावा का जानते। फिर तेरा के अंदाजा है, कितनी आंगल बूंद होगी होगी? बूंद तो भाई 10 एक आंगल तो होली। 10 एक आंगल होली। आराम का विचार देख, 10 आंगल और मारांगा। अपने तो बल्ले बल्ले। चाल भी तो संभालांगे, बाबू ने संभालांगे, भाई। तड़का ने छोड़ के गए थे जो टेम मैंने बोला था। शिमला घूमे हम के। शिमला? कितना खर्चा हुआ? ये कोई 10 एक हजार रुपये। 10,000? 10,000 में तो नहीं मेरा कितना काम चला है खेती में। देख, जान और घर का सामान ले आवांगे। भाई, कदे तो हाँ भर दिया करो जाने की। चल नू कर ले। सोचांगे इस बारे में करा, चल के बाबू को बतलावांगे। ले, तू सोचेगा, 6 महीने में इतना टेम जाए लेगा। कहाँ का जाए लेगा, जब कहने लग रहे घरा चल के ना बतला लेंगे या बात तो। एकला मैं 10,000, एकला 10,000 को कर दे दूंगा मैं तने। देवर, ओ देवर। कौन आ गया भाई इतना बरसदम? भाभी। हाँ वजीर। आजा। के काम लाग रहा सै उड़ै? या सानी के रूम पर ने। अच्छा। चल ले, आऊं सूं। आजा भाभी, क्यों पीछे ला रही थी? भाभी तो आ जाएगी, नू बता, तने इतने बूंदा में टिकाव कोनी आता के? घर ने बैठ जा आराम तै। हाँ भाभी, तने सारी बातां बेरा। आखिर में घा पर नमक छिड़कण आई है। देवर, किसी बावली बात करण लाग रहा सै, ऐसा हो सका है के? हैं, तै किमे दुख तकलीफ में और मैं उन पर नमक मिर्च लगाऊंगी तेरे, हैं? नू बता, छोटी बात हो जाए ना, वो भी तेरा आगे बताओ। हैं? तने बेरा कोनी। ये दो सानने ले राखी सै घर ने। ये के करेंगी? साननी बड़ी कही तने, घोड़ी लगाए ले किस्म की। भाई नहीं गाम, मैं तै मेरा आगे इतना बोलण लाग रहा सै, उनने जवाब नहीं दे सका है? ऐसे जो उनने जवाब देंदा ना, पहला तो लगाम खींच के रखा, इतनी हिम्मत कोन्या थी, तो तेरा आगे बोल जा रे। मैं किमे अच्छा लागूंगा, भगवान जवाब देंदा, हैं? क्यों? मैं खामखा ने नू कह देंगे, तेरे वर्गे अड़ोसी पड़ोसी देख, भगवान का करण ला रहा दूसरा। देख देवर। बेटिया वर्गी। अड़ोसी पड़ोसियां ने पूरे गाल ने छोड़, गाम ने बेरा सै, तेरे के लिए किसा व्यवहार करा है। वे तो डरदी किमे बोलदी कोन्या। क्यों? अगले धोरै जाके किमे कहवांगे, तो सीधे नू कह के म्हारे घर की बात सै, तमने के मतलब है? अरे तै मन्ने नू बता, उन छोरा आगे क्यों कोन्या फूटदा तै? उनने बता दे ने। मेरी बात सुन ले, मैं कोनी छोरा आगे जिक्रा तै भी ना कर दी। क्यों ना कर दूं? मेरे तो तेरी ये हालत कोनी देखी जा। हाथी रोटी पोणी पड़ेगी। अगले नू कह छोरा आगे बता दी ना, नू समझ लिए, घर की जगह टिब्बा बना देंगे। अच्छा, या मरज अठा हो रही सै। हम चली जाएंगी तो चली जाएंगी तो चली जाएंगी, देश मर कोनी रहा, पानी का कोनी भर रहा ना, जो दूसरी पावे कोन्या। भाभी, बस इसी गलती कदे भी ना कर दी, जिक्रा ए ना कर दी कि कौन से टाबर आगे भी। ठीक सै, मेरे टाबर बहुत बढ़िया है, बहू आएगी तो थोड़ी बहुत सुधर जाएंगे कदे न कदे बालक सै। अरे वे तो राम लक्ष्मण की जोड़ी सै, पर ये घर ने तो सीता तो कोनी आई जो पूरे परिवार ने बांध के रख ले। के करां तो, मैं भी नू जाणू, ये आएगी वो आएगी, किसी समझ से भुगत लेंगे। नू का अगर कोई जाम जा, कोई आए जा, ये म्हारा आएगी। ये टाबर तो ठीक सै अपने, इनका सारे मेरा टाइम पास बढ़िया हो गया। देवर, किसे ने सही है कही है, माणस है ना, लुगाई तो पहला चले जाना, वो ही ठीक सै। लुगाई है, आपके कैसे भी हो किमे कर पर के खा तो ले सै, माणस की तो मर हो जाए है। ना तो बहुआ धोरै किमे बोलण जोगा ना, किमे और ना। वही बात भी है, जाऊं, तेरी बेबे है ना, कद्दे भी नो कोनी, कितना काम करती हो, अखबार ता तो फटदणी पानी का गिलास ले आ खाट के ऊपर, हैं? आज ये दिन देखने पड़ रहे हैं मुझे। वो भगवान ने प्यारी होगी। मेरी देरानी छोड़ गई उरे, दुखी होने खातर। देख, उसका आगे किसका जोर चल रहा है, उसने जो लेखा में लिख रखा है, वो तो अपन भुगतना ही पड़े है। पर के एक दिन भुगतेगा नू, एक ना एक दिन तो यो बेरा बताना ही पड़ेगा। नू तो नू बता, सवेरे भूखा प्यासा घर तक काट दे है, सारा काम तेरे पे करवावा है। एक दिन मैं जाके समझा के आऊंगी उन्हें। हाथ जुड़वा दे बात। देवर। इसा जिक्रा कर, देख, कोई भी मेरी बात तो सुन। मेरी सुन, इसा जिक्रा ना कदे भी ना करिए। अब मैं छोरा आगे किमे कोन्या कहूँ। देख, बड्डी सूं मैं, मेरा फर्ज तो उन्हें समझाण का, उन्हें तो समझा सकूं हूँ। बड्डा, वो जाने है बड्डा के चीज है। ज्यादातर वा बैठेगी। कोई बात नहीं, वा मैं देखूंगी। तेरे तो बेकाम भी रह रहा सै। मैं यो काम कर दूं। ठीक सै तो, चालू हूँ मैं तो। हाँ, ठीक सै, चल। अरे, इस बात का ध्यान रखिए। हाँ, चिंता ना करे देवर, मन्ने सारा बेरा है। बता, दुनिया में के के होण लाग रहा सै, बूढ़े बाप की सेवा ही नहीं कर सके। क्या ये सै, जो मेरा दुख दर्द है, ऐसा ले ले। फिर भाभी के, या तो एक मेरी माँ बरगी है, अर मैं तो न्यू ए चाहूँ, एक आधा के तो रो ल्यूँ, वो तो मेरा दुख दर्द समझे। राम तै भागवान, राम तै, राम तै। खां में पड़गी ना, सर फूट जाएगा। के फूट जाएगा? राम भी जमा टमक टमक ला रहा है। ले, म्हामने तो जी सा आ गया, पाणी कोनी लाणा पड़ा खेत में, अर तू न्यू टमक टमक ला रहा है। ठीक सै फेर, तेरा तो हलवाई होगी रात ने। और हलवाई तो ही है। चोखा। तो मैं न्यू कहूँ था बाबू ना दिख रहा, किन गया? के बाबू ना दिख रहा? कहवांगे ना तो हम लगांगे भुंडी। ठीक है, आच्छी भली रोटी बण री, न्यू कही थी बाबू रोटी खा ले, दोफारा हो रहा है, माड़ी देर आराम कर ले, पर नहीं, आके खाऊंगा भाई, और लिकड़ गया तासां पे, बता के कर ले। तासां पे आज संग उसकी रहंदी कोन्या, पहले ताश खेलने के जरूरी सै, के जी लिकड़े तासां बिना। मानने भी किसे की। मन्ने अब डॉक्टर के जाणा पड़ेगा, खांसी जुकाम हो गया। जाया, कदे कोरोना हो रहा। मेरे बड़ेगा कोरोना। और देश बड़ गया। बड़न का ना बेरा पट्या करे। एक काम कर, बाबू ने कह दिए रोटी खा लेगा। क्यों, हम कहवां हां तो न्यू कह दे, बेटा थोड़ी देर में खाऊंगा, थोड़ी देर में खाऊंगा। हाँ, म्हारी मान ली है जणो, है ना? ना मानदा तो हम मनावांगे, ठीक सै? क्यों, घरां तो हमने रहणा है ना। और थाम मना लियो, देख बूढ़ा माणस की जितनी सेवा करोगे उतना ही मेवा पाओगा थाम। ओहो, ज्ञानी। ले किमे बात समझाण लाग जाऊं, तो न्यू कहे ज्ञान बांटण लाग गया, किमे ना कहूं, तो न्यू कहे तू किमे कहंदा कोन्या। किसे पर तो जी लेण दे। ओहो, जीण ने बता मन्ने के थारे घेटी में गूठा दे राख्या है? तो एक काम करियो, काम करे ले अपने, दे दे घेटी में गूठा। फिर? फेर के जी, तू थारा राजी, मैं जयराम। मैं ने कूणी मार दूंगी, अर कड़े फेर फिरदे सांस पे लाग जेगी। लोग न्यू कहेंगे, लुगाई ने अपणा आदमी मार दिया। और रुक जा पहलवान, जै लाग गया ने तीन बार तो पड़ पड़ के उठेगी, मारेगी या कूणी। सही है, मैं तो चाहूं भी न्यू, थोड़े दिन खाट में रहूंगी। आप करियो और खाइयो और मन्ने भी खाट पे दियो। हाँ, तैं तो बहाना चाहिए, जो करो बूढ़ा माणस तां तो कोनी पड़वाया करे। न्यू भाई थोड़ा बहुत हलवा दे दियो, उसकी जापा ही दे सै। न्यू तेरे जी मारी सै ना। हाँ, खा ले तो पड़ी पड़ी। नी सै मेरे भाखड़ है, मन्ने कदे जाप्या में कोनी पड़न द्योगे तमे मंदी। एक काम कर, चाय घूंट बना ले। रोटी ना खाणी, चाय बणा ले। सारा दिन कालजा फूकी जागा, सवेरे पी के गया था चा। चुपचाप ले बैठ जा, रोटी ल्याऊं। तुम्हारा दम। लाइट जा रही। संजय। बाबू। हाँ भाई। कड़े जा रहा था तू? के जा रहा था? बैठ गया था भाई। के बेरा सारी हाण मन्ने तो घरां कुआ पांदा है कोनी। रोटी सीळी हो रही है, कितनी बार होगी बणी यार रोटी? खा ले, तेरा रामफल था। हैं। उठे बैठ गया, उठे बैठ जा 2 मिनट। ना के बैठ जा बाबू, नू सारी हाण आंडे जाओ, घरां रहा कर आपका तेरा दो दो बहू, हैं? बोल गेल्यां चा आवे, बोल गेल्यां रोटी आवे। हाँ बेटा, बोल गेली आवे, बहुत सेवा करे। हाँ। अर नू काम करे। इस पाणी का के, मोटर ने ठीक करवा ले। करवा गए, करवा के ले आया था, इब लाई है, लाइट कोनी पाई। हाँ, लाइट वाली भी रहो, जड़ से नहीं। ये पे एक दो बाल्टी चाहिए थी, मैं काट दिया, यार, इतना आ जाएगी। ठीक सै। बरसात तो चोखी कर दी। सही होगी, ये जमा पाणी तो पैंडा छूट गया, नहीं तो ट्यूबवेल चाली नहीं जा रहे 2-3 दिन। साथ नहीं है। पर चाल, मैं कहूँ तेरी बहू ने रोटी घाल देगी। भाई क्यों काहल करे? ना काहल के करण वाली बात। चाह तीन चार बार पी ली मन्ने तो। हाँ। रोटी का टेम होगा, थोड़ी देर में खा लूंगा, कोई नहीं पे भूख सी लाग रही। कोनी, पर मैं, तू बहू ने काहल करनी, मैं ले आ दूंगा बाबू। तो कोई बात को ले, कोई नहीं पे भूख है। अर नू काम करे। हाँ। उसके भाई वो किमे खाद खुद था मिले आए थे, उसके पीसे दिए दुकानदार के। ये मन्ने मिला था। हाँ, तो राजेंद्र को नहीं उसके? हाँ। ले आए थे किमे? हाँ, ले आए थे, खाता रहे उसका तो है। हाँ, तो उसके पीसे दिए यो। नू बोला, ताऊ पीसे पूछो, मैं पूछो, हाँ भाई। फिर उसने कही तो थी, एतवार ने दे के जावांगे, एतवार ने दे के आवांगे। ठीक सै भाई, मन्ने कोनी बेरा था, एतवार ने दे रख्या, तो उसका बड़ना भाई था। अच्छा। हाँ। बस वो मतलब ताऊ का ने वो कोनी दिए थे तने तो पीसे, उस दिन वो एतवार ने देगा, उस दिन दे आवांगे। चलो कोई बात कोनी, दे आइए। हाँ। अर यो नू काम कर, मैं के भूल गया। काम तो के करा, मैं भूल मन्ने लिख गया बाबू, तू रोज का कमजोर होंदा आवे है, मन्ने लगे खाण पीण पे ध्यान नहीं दे रहा, तो मन्ने घरां रहणा पड़ेगा तेरी खातर। बावळा हो रहा, खाण पीण पे मन्ने क्या कमी है भाई? क्या कमी? हैं? रोज का दिखी कितना माड़ा होंदा आवे है। अरे दो बहू सै, अर बोल मुंह में तै काढण तै पहली चीज ले दे बेचारी। हैं, अरे तो कुकर का तो भूल गया भाई, भूल गया, ये दिखा मन्ने तेरे विचार। ना, बस मेरे थोड़ा नू गर्मी सी हो रही थी दिमाग में, उठे भीतर बैठे थे, लाइट थी कोई नहीं, उसके कारण। ठीक सै बाबू, चल मन्ने बेरा, मन्ने तेरा ध्यान रखना पड़ेगा। मन्ने बेरा पाट गया तेरा, आहो, तेरी गर्मी ने किसी हो रही आज, रोटी मैं ल्याऊंगा तेरी खातर। ठीक सै भाई। मानदा ही नहीं। इन ऊँ लाग री समेटण, इनका प्रेस प्रास भी कर लिया कर एक आधी बारी। प्रेस के कर ल्यूं, रात नै लाइट आवे, दिन में आवे कोनी। काम में कोनी मुकदा सारा दिन। रात नै चुंदड़ी के सुतारे लाया कर, रात नै कर लिया कर। रात नै कर ले कर, काम थोड़ा करां, तन्ने तो बात आवे है। हाँ, बात आवे। मेरी बात सुन। हाँ, मैं तो रवां दोनों भाई खेत में ज्यादा। ठीक सै, अर बाबू का ध्यान रखना पूरा। मन्ने आज बाबू देख्या, बाबू उदास था। बाबू का पूरा ध्यान रखां मामे। ठीक है ना, बाबू ने भी लग रोटी खाई थी। रोटी के कोनी खाई, सारा दिन तो गैल पड़े रहो, हाँ बाबू रोटी खा ले, बाबू रोटी खा ले, दवाई ले ले, मानना कोनी। कहो, कहो है कि देव भी है, एक आधी बार ठा के दे दे, ला बाबू पानी यार, ये दवाई यार, नको ले ले। सारा दिन गड्डी में तो कोनी आवे। हाँ, कोनी आवे। सारा दिन तासां धोरे बैठा रहवे है, और टाइम ते बो द्यां हम रोटी तो। के बात होगी? बूढ़ा आदमी सै, किते टाइम पास तो करे। अर ताश कड़े खेले था, ऊँ बैठ जे है धोरे वो तो। के बेरा, घरां तो बड़े कोनी। मामे तो कहे जा बाबू रोटी खा ले, दवाई ले ले, बेरा नहीं तो कोनी आवे। देख मेरी बात सुन स्याणी, हमें ओडड़ थे ने, जद म्हारी माँ छोड़ के बिगी थी, ठीक है, अर उसते ओड जोड़ कर दिए हमें। जब बाबू कन थोड़ा सा भी दुख तकलीफ होगी, तो या बात बख्शी नहीं जाओगी। अच्छा, तन्ने बाबू अच्छा लागे है, मन्ने तो अच्छा ही कोन लागे। तम तो दोनों भाई खेत में पड़े रहो, तन्ने बेरा है, मैं बाबू की कितनी सेवा करां, पानी घाल के देवां, कपड़े धो के देवां। स्याणी, नू तो मन्ने तेरा पूरा भरोसा है, तम बाबू की पूरी सेवा करती पाओगे। जिदे हमें खेत में जाए रहा सारा दिन। बाबू की चिंता ना करे स्याणा, सुसरा कोनी यो म्हारा बाप सै। नू तो मन्ने पे थारे पे पूरी तसल्ली है, ठीक है। वो तो मन्ने थोड़ा बाबू का मुंह देख लिया था, थोड़ा सा नू लाग्या, थोड़ा सा उदास सा लाग्या। ठीक सै नहीं? अच्छा चल ठीक सै, अभी छोड़ इस बात ने। आज ती दवाई कोन ले रखी थी टेम ते। अच्छा। ज्यांते ऐसा मुंह हो रहा था। चल ठीक सै, अभी तो कर ले यो, मैं तो जाके आऊँ एक बारी काम में। हद होगी। कहाँ है भाई जी? दो सूटड़े रह रहे हैं, पानी में काढ दिए। बुढ़ंगड़े, लिकड़िया होगा, गाड़ तुड़वाऊं। हाँ बेटी। के बात है? जापा की देई है? तेरे ते नू कही थी, अक लत्ते धो लिए, सुनी कोनी तने? आए, तन्ने नू बेरा है। मेरे 2 दिन हो गए, आसंग कोई नहीं। दवाई लेके नहीं भी लिट्या था। क्यों? अरे धोई दूंगा, थोड़ा ठीक होंदी। आसंग ने क्या हो रहा है? हाड़ पाट रहा है तेरा? हाँ। हैं? बेबे, इसकी कोनी आसंग होवे, यू कोनी काम कर का राजी। हाँ बेटी, सारा काम करूँ मैं, करदा क्या कोनी काम? थम तो नू ना कहो, हाँ, काम कोनी करदा। तो ये लत्ते फेरोड़े हैं, धोबी घाट पे दियो, धुजेंगे, रुपये तो लगेंगे। ए, धोई दूंगा मैं, थोड़ी देर में धोई दूंगा। थम वो बताऊं? दुख। या तुड़वा के, हैं? तुड़वा के धोगा के? ए, धोई दूंगा। हाँ बेबे, यू नू कोनी मानना, इसका हाथ तोड़ दे। ना, तेरे तो 2 दिन हो गए कहंदी। के बात? पागल सा माँ मैनू भौंकण लाग रही है। ए, धोई दूंगा, इब्बे धोई। धोई ना। खा इस बात की। हाय, के बात? तने तो मैं सस्ते में लगा लिए, हैं? बोल दे कोनी जाती के? हैं? जाती के? ए, धोई दूंगा, ये धोण लाग रहा। उठ के चालण की कर ले, बहुत देर होगी। आड़े नाचे जाइए। नाचण ना आ रहा यो कित्या में, आड़े नाच्या जाइए। जब तोए होने क्या है दिन की, तो इसने इतनी हवा कोनी मिले। बेरा ए बेबे, मैं सारा दिन कहूँ हूँ, मानना ही कोनी। हाँ, मैं क्या करूँ? मानने कोनी। मेरे फिड़वा दे सिर माथा भंडा सारा, ठीक है? तब तो कि मैं करण के नहीं धरण के, सुसरे लोग लुगाई नाज का कुटड़ा हो रहे हैं। मेरे सिर पर बैठ जाओ सारे चौतरा बना के ने। ए बेबे, मामे तो कड़ियां चौतरा बना दे। तू तो ले रही इसका आगा, मेरे बस की तो बात नहीं, मैं तो खड़ी खड़ी देखे जाऊं हूँ। भाई का फोन भी कोन मिलदा, अर ना भाभी का मिलदा। उनने मेरी याद भी कोनी आंदी। अर बाबू, बाबू जमा ए भूल गया इब। 10 दिन हो गए, फोन भी ना करदा मेरे तै, अर ना बात करे। मेरा तो मन बेचैन हो रहा है, कदे बाबू का कुछ हो ना गया हो। आज वो आओगा ना, तो बात करूंगी, मन्ने घर ना जाना है। के बात होगी और किस तरह खड़ी बाहर? के करूं श्याणा, मेरा जी, मन अजीब सा हो रहा आज। क्यों? मन्ने बाबू की घणी याद आवे आज। तो ना फोन मिलता उनका, ना कोई बात। अच्छा, फोन भी कोन मिलता के? फोन भी कोन मिलता उनका। तो उसका मिला ले रे। भाई होरां तै ही तो मिलाया था, उठांदे भी कोन्या। भाभी होरां कन मिलाऊं, भाई का मिलता कोनी। इसी के बात होगी? हो तो मन्नै भी के बेरा स्याणा, अर मेरा मन न्यू करै मैं एक बार बाबू तै फेट आऊं। तो फेट आइए, किमे बात भी होगी। कद बात हुई थी तेरी बाबू तै? 10 दिन हो गए स्याणा बात होया। अर जद बाद में बात कोनी हुई बाबू तै। चलो कोई ना, फेट आई शाम नै, फेट के आइए, मैं भी चाल पड़ूंगा, मन्नै भी कई दिन हो गए हैं। हाँ, थम भी चालियो साथ में। अर आज ए चालां? अरे इबे। इब तो मैं थोड़ा एक बार नहा नू लूं, फिर चालां, ठीक है? ठीक है स्याणा। वो के नाम लिया कर, रोटी राटी घाल ले जा। ले आऊं। दवाई दुई टेम पे ले ले बाबू। हाँ भाई, टेम पर ले। मेरा नुआ स्लेब पे तो घणी ए पड़ी है। भाई, स्लेब पर कदे सिर में दर्द हो जाए, अर कदे कड़मो हो जाए, कदे बुखार हो जाए, कई मेल की पड़ी है भाई। ये सारी एकदम तो किस तरह लेऊं? बेरा कोनी, ओड़ा तो अस्पताल में भी कोनी पाओ इतनी दवाई, तो ओड़ा कूण में कट्ठी कर राखी। भाई, न्यू कहा अगर एक का आराम हो जा तो उधर दी उठा के दूसरी ले आऊं। भाई, न्यू चल जा, मन्नै तो को पिछाण मान दिन कौन सी है, अर कदे भूल भी जाऊं भाई। भूख भाख तो ठीक लग गए नी? हाँ, ठीक लग गए। हाँ, कदे रोटी नहीं खांदा हो टेम पे? ना, रोटी तो कोनी, मन्नै बहुत हो रही, कोई थी भाई, दलिया बना दिए, दलिया दुलिया बना दे। भाई, लो, लो। हाँ, ओड़ बिठा दे मेरे दादा बना। ओड़ के बेरा नु भाई। बराबर का हो रहा कुंगरी में। इसने तो जमा टेम कोनी मिलता। तो बाबू के करूं? भाजम भाई। कै काम संभालने पड़ा मन्नै। हाँ, ये मेरा भाई तो कह दे एक बार खेत में जाना से। भाई, काम यो तो अफसर क्या बात देगे मीठी गोली। काम तो संभालने पड़े भाई। भाई, मनु परला किल्ला बोलिया फुल। अच्छा। हाँ, तो तरले किल्ले रह रहे से, मनु पानी चलाना है कि मेरा आपने कर दी घाट पर, कि मैं ट्यूबवेल चलाया है। भाई, ठीक से। एक काम करिए। के? उस पर गोड़ी गाड़ी मरवाई दे उस किल्ला में। कौन सा में? वो तो परला का है। वो खाली पड़ा है के? खाली पड़ा। सारा वो। बावला, बाजरा बो राख्या था उसमें। अरे वो न्यारा किल्ला कोनी के एक, उसमें गोड़ी मरवाए दे, 2 घंटे भर दो, पांचा में भरे है। बाबू, गोड़ी मारना रुपये 600 मांगे थे। फिर 600 मारी आए, मतलब तीसरे चौथे दिन तो देन ले रहा, कदे 5000 पकड़ा पानी वाला, कदे कितने पकड़ा, वो अच्छे हैं। एक एक बार लगा लो भी थे उसमें रुपये, गोड़ी गाड़ी मरवा के। कोनी हो, लवाए दी बाबू का है। मरवाते हैं। हाँ। तूने कहा था मैं बैठ जा, क्यों? तै भी भाई साहब झूठ बोलने में कसर नहीं छोड़ता है। फिर तू काम के तो को लग गए। भाई, हैं? मन्ने ये कही थी, ताई, ध्यानी जाई, वो दवाई ली। और वो पुरन पड़ी थी, वो पाएगी वो गोली। के करा जाए कि रहने दी भाई। मन्ने थोड़े खेत में थोड़े आया करने बोले, मैं तो जाऊंगा। ठीक से वो तो। कोई बात कोनी। अच्छा बाबू, हाँ। मैंने को था। बोल। चल तने मैं दिल्ली घुमा ले। हाँ भाई। या बात तो तेरी ठीक से। के करूँगा मैं दिल्ली? पूरे वो डॉक्टर से जान का वो नु कहा मेरे तो लिए ये मैं देख दूंगा के बीमारी से। आज डॉक्टर ना कोनी समझ मारी। भाई ठीक से। न्यू कर बाबू ठीक है या बात तो यो। जाया तो इसको भाई अरे रहने दे घर, गाम में रहे अपन, वे डॉक्टर ठीक करते हैं। बस बाबू तो वो बच्ची है, नाड़ी देखी, आपने दवाई दे दी बस। भाई ठीक से। हाँ, उन्होंने कह देंगे जापानी बुखार ही बस। ले वो, अरे गोली टाइम पा के ले लिया करो ना, गोलियां तो हो जाएगा ठीक। ओ भाई। चल रही भाई। न्यू कर, तू बाबू ने मना ले। मैं मना लिया, बाबू आराम कर ले तो। बस ठीक से। आराम में है भाई। हाँ। ठीक से। दिल्ली ले जा। दिल्ली की में और की पाओगा? पर नू कोनी बेरा बाप के, नू कोनी बेरा बाप के, के मर्ज बैठ रही है। बोला, "चल दिल्ली को घुमा दूंगा।" डॉक्टर बढ़िया है। बाबू। हाँ भाई। वो खेत में जाके नाका टूट गया। ठीक से भाई, संभाल ले। भाई, इनका भी काम ठीक से चल ही जा भाई। मैं नु जाणू कोई दिन कैसा क्यों काम काम में। क्या की मर्ज बैठ रही? अरे हैं? क्या है कि ना? सुकना रोग लग रहा तेरा? ना। हैं? मेरे किम्मे थारे के कान कुन बात जाएगी? मैं के सोचा था तू? किम्मे कोन। तेरे जामेड़ा का आगे सारी बता देगा और हमने बेरा ही कोन पटे। ये मन्ने के बताई थी? हैं? किम्मे कोन बताई ये मन्ने। पकड़ के सी बांह, सी बार। मेरा तो नू कोन समझ में आंदा, तू मेरा साथ दे है, अक इस बूढ़ले का साथ दे है। चोर के घर में चोरी करने वाला काम हो रहा है। ए बेबे, म्हारी बोली ऐसी है, मैं के ए बेबे, बस रहने दे। चल खड़े हो, तूड़ी बे ल्या आंगन के। चल। आए। इसके हाथ बांध दे। आए, सारा अब तक काम कर लाए रहा। पड़िए तू सास, मैं बताऊं, बतेरे दिन खा लिया तन्ने फ्री फंड का। फ्री का ही खावा उदन का और टेक रही हूँ। और ईब जै वे पूछेंगे ना, अक म्हारा बाप कित गया, मैं उन्हां नू कहूंगी गया हरिद्वार। और जै तेरे पीछे तै दिया सास पाड़, तो नू सोच लिए, यो पूरा ने घेटवा में तार दी मित्र। समझ गया होगा? जी ले और जी लेण दे। चल। आजा। सास नहीं पाड़ देगा कत्ती भी, याद राखिए, समझ गया नी? नी इतना तो साबत बैठा है, गोला लाठी लाके गेरना भी जानू हूँ मैं। आए बेबे, वो बुढ़ड़ा तो बांध के गेर दे, इब काम कौन करेगा? काम तो नहीं है, घणा कोनी, लतड़े लतड़े तो बुढ़ड़े ने धो दिए थे, माड़ा मोटा, यो तो तू भी कर लेगी, और मने तो बखत बखत पे बुड्ढा भी संभालना जरूरी है। बेबे, मेरे पे काम कोनी बनदा, सब झूठी बात। कह तू इस बुड्ढा ने कुकरे संभाल, कुकरे काम कर, मेरे पे नहीं बनदा काम को। यो बुढ़ड़ा बांध के देना, तो कल तेरा क्या तो एक सासू वाले नहीं करे, बुढ़ड़ा ही संभाल, तो वो समय काम की कहे तो वो, तो तू एक बात बता। तू किसी की बरड़ बरड़ करे? ना, मैं तो कुकरे बड़ बड़ कोनी करती। एक बात बता, जे बुढ़ड़ा सुनना छोड़ दिया, तो तने बेरा है, इतना गंदा है, किलकी मार मार के भीतरले कूण में भी है ना, आते इसने नू बता देगा, मैं उरे सूं। या बात तो सही कहो बेबे, है तो पक्का निकम्मा। फेर नू है, थोड़ा काम तू कर ली, थोड़ा मैं कर लूंगी। वो बात तो ठीक सै, काम तो मैं करवा दूंगी जी। बाबू, बाबू। भाभी उरी बैठी है। कट गया कलेश। या घड़ तो आएगी मुंह उठा के। भाभी राम राम। राम राम ननद, आ जा, बैठ। हाँ, आ गई। ठीक हो थम? हाँ, जमा, हम तो जमा राजी खुशी। तो उनने फोन फान भी नहीं करया। के करूँ भाभी, मेरा जी कोन लाग रहा। और थमने कई दिन हो गए, ना तो मेरे धोरे फोन करदे, ना बाबू ते बात करवांदे। ओहो स्याणी, बाबू तो गया हरिद्वार। बाबू हरिद्वार गया? और? मेरे ते बताई भी ना। बिना बताए गया। एक बात मौका ही कोन लाग्या बताने का। इब, और बात छोरी तो ना बताई जावे, हैं? और बाबू हमने बोले, बोले, "बेटी, मेरा जान का जी करे, इस बहाने हांड फिर आऊंगा।" मैं बाबू ले जाया। और वो हमने के करवाना है बुढ़ापे में, इस मारी नू है थोड़ा हाँ घूम फिर आओगा, हैं? तो भाई और कित जा रहे हैं भाभी? तेरे भाई और खेत कानी जा रहे हैं, आ जाएंगे माड़ी मोटी देर में। और थम बताओ नू चाणचक, सब ठीक सै? हाँ, ठीक सै भाभी, मेरा जी कोन लाग रहा जद मैं आ गई, मैं बाबू ते मिल आऊं। फिर फोन कर ले तेरे भाई धोरे सवेरे। तो स्याणी, तेरे भाई तो ओड़े जा रहा है फिर हरिद्वार है, थम कुकर करोगे फिर? बाबू की बाट देखोगे, डटोगे कि जाओगे? ना भाभी, मैं बाबू ते मिल के ही जाऊंगी आज। तो स्याणी, बाबू तो के बेरा कै दिन में आओगा? कोई ना, मैं इतने रुक जाऊंगी। तो नू करो थम, इब तो है ना चले जाइयो, और क्यों बाबू आओगा ना तो मैं बाबू ने ओड़े भेज दूंगी। हाय भाभी, नू कुकर बोले, मैं के उरे रह कोन सकदी? ना, रह तो सको हो, मैं के नू कहूँ रह कोन सकदी, पर ओ ले थारे भाई आए भाई। भाई, राम राम। राम राम। कोई राम राम भैया। बस इब्बे आई थी। बाबू कित जा रहे भाई? बाबू किधर? बाबू आड़े था। कित गया बाबू? बाबू तो हरिद्वार गया। हरिद्वार गया? चाचा सूरजमल हर जा थे। और फिर नू बोला, "बेटी, मैं भी जाऊंगा।" मैं बाबू ले हांड्या, के बात होगी? हाय भाभी, थोड़ी देर पहले तो तू न्यू कहो थी, भाई भी साथ में जा रहा है। ले। कोई कह दिया, तन्ने सुनने में गलती रह गई होगी। अब मन्ने नू कहा था, तेरा भाई हर तो खेत में जा रहे हैं। अरे गया कोई यार है? बाबू ने तो होगी मेरे ख्याल 11 बजे से गया था। हाँ। कै बजे गए थे आप? भाई, तो झूठ बोलने लुगाइयां सीख है। 11:30 बजे घर तै लिकड़ के गए सा, 11 बजे कोड पे लिकड़ गया वो। तो ले 12 बज रहे होंगे। इब काम में इसा हो रहा है। भीतर कुतरा बड़ रहा है भाभी? कुतड़ा के बड़ रहा है? दही आला माट धरया था, सारे में मुंह मारा था, मन्ने भी कमरा में रोक दिया मेरी सासू आला। अरे मेरी सासू क्यों पाप कमा ला रही? मरो कान तले दाब के ने। सुनो तो, मन्ने वो जाता रोक्या है, जे ईब नहीं रोक्या ने, वो हिल्या हिल्या फेर बड़ेगा। अरे माड़ी सी देर पड़्या रहे ने, आप ठीक हो जाएगा। एक काम करूं, उसने तो बाहर काढ दूं, तन्ने रोक दूं भीतर। परा मर, परा मर लेने। काढणा तो पड़ेगा कुतड़ा। हाँ, काढणा तो पड़ेगा कुतड़ा। फिर? बाबू। बाबू। अरे वे लोग बाहर, हरिद्वार गया तो? हैं? के बात सै? बाबू, बात बता। चल बाहर। आजा। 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 क्यों? मैं उरे ठीक हूँ बेटा। उरे क्यों ठीक सै? बाहर चले भाई, ए वो बाहर चल। आजा। आजा। क्या हो गया? डरे क्यों है? मरे रे। बाबू। भाभी, तू तो न्यू कह थी हरिद्वार जा रहे। हाँ। यो तो यो, इधर। हाँ, भाई। गया कोनी, जाण आला था। हैं? गया कोनी, जाण आला था। जाण आला था। आज ना और काढ डर तो लुटिया में घाल के जाणा पड़ेगा। हाँ। देखिए। मेरे कानी लखा। इसका मुंह देखिए। ए, मेरे कानी लखा। इसका भी देखिए। हैं? तन्ने बोलूं मैं, मेरे कानी लखा। कड़े जा रहा बाबू? हैं? कड़े जा रहा? शर्म आई के थोड़ी बहुत? मड़ी ही। यो मेरा बाप सै, दुश्मन कोन्या। अरे बाबू। मामने क्या कर दिया देवर? भाभी, मेरा हक ना बनता तन्ने बूझण का। क्या कर दिया? मैं इसने बूझ सकूं, बोले। के था यो? बेटा, मेरे कारण ना मारो। बाबू, तेरे कारण ना मारते हम। हमने ये गलती किया हमारा। अमित। हाँ। डट जा, मैं बताऊंगी के था यो। भाभी। बस देवर, तन्ने उस दिन कसम दे दी थी, जिब मैं डट रही थी। कसम दे दी थी। इब तू इनकी आंख्यां आगे आ रही है। अमित, तमने कोनी बेरा, तम तो दोनों भाई भाई सवेरे निकल के चले जाओ। इन दोनों ने वा बिरान माटी कर राखी इसकी, जो इसी तो ना कोई बेगाने गेली भी कोन्या करे। अरे टाइम पर टुकड़े ताई कोन दिए, डांगरां का सारा काम घर के, अरे अपने सलवारां तो धुवाई है, इस तो इन्हें शर्म कोन्या आती, पता नहीं शर्म आवे। भाई। हैं? भाई, भाई, छोड़ दे, मर गया। हैं? अबे छोड़। बाबू, अरे देख, बारी पूछी तेरे ती। जब भलाई चाहवे ना, इसी घर तै पैर ठा ले। मन्ने दिखना चाहिए। लिकड़ जा आड़े तै, जब भलाई चाहवे तो। रुक जा भाई, रुक मार जा। दूं खामखा। भाई। हाँ बाबू, बोल। इन्हें उरे तै ना काढ। और? हाँ बेटा। तेरे घेटी में गूठा दे दूं, फिर ठीक रहेगी? गूठा क्यों दे दे भाई? कितने दिन हो गए? भाभी, तन्ने या बात बतानी थी। मैं भी सह रहा था, सिर्फ थारी कारण। अगर मेरा बेटा बसा बसा रह जा। बाबू, काठ की हांडी एक बार चढ़्या करे, दोबारा ना चढ़्या करे। तू के सोचा मैं इन्हें मौका दे दूं, और फिर ये तेरे गेल वो काम करे जो इब कर रखा था, हैं? अरे थारी कारण तो मैं ओट रहा था ये सारी कहानी। बाबू, या तेरी गलती है, तू म्हारा का फूटा है, हमने बताओ है, मेरे गेल यो मोड़ लाग रहा है। इसने खुद ने भी ना हम खुद कोन देख सको या बात? के देख ले? हमने बूझी, बाबू ने बूझ, कई बार बूझी है, एक बार फूट के बताई? अरे मैं करी थी कोशिश, मेरे ते भी कोनी बताण दी, कसम दे दी मेरे ताई। इनने धमकी दे रखी थी। के धमकी दे रखी थी? बता दी मैं, इस घर का टिब्बा बना देंगे। तो बाबू। भाई। और तेरे दोनों छोरियां ने जहर पिया देंगे। इब यो भीतर पाप होणा ही था, यो संताप होणा ही था, यो जहर तो बड्डा था के? अरे मेरी तो के है, मनु जानो, मेरे बेटे ठीक रही जाओ। ठीक रही जाओ। तेरे बेटे भी ठीक रहेंगे और पहला भी ठीक रहा करते। सैनी, बतेरी सुन ली और बतेरी कह ली, यो अपना झोला पैक कर, देख, यो राह पड़ा, 11 नंबर गाड़ी गेर घाल और सटक ले, और मन्ने शकल ना दिखा चाहिए। और सुन ले, ये सेम तन्ने कहूँ मैं। चल। ये सेम सब है। चल दियो ले। क्या गाड़ी कह ली बाबू? हैं? क्यों काट दियो घर ते? मैं लिकड़ जाऊंगा। कित लिकड़ जा रे? हैं? अरे कम से कम थारा तो बच जाएगा। हाँ। हमने इसी बन्नो जरूरत कोन्या। देवर, सही कहन लाग रहे हैं। जा, आज उनकी गलती है, माफ कर दे ना, तो इनने देख के आस पड़ोस के, अर बेरा कोन्या कौन कौन इनते शिक्षा लिया रे। एक बार गलती माफ कर दे ना, दोबारा वो हिम्मत कर ले उसे काम न करण की। एक बार गलती माफ करो, बेरा क्यों? उसकी दोबारा गलती करने का मौका देने का वो है। हाँ, ठीक सै, अकल ठिकाणे आ जाएगी। और आओगी तो आदि ने अपने तलाई कागज में घुसा दिया। ठीक सै बेटा, ध्यान रखियो बे। बैठ जा। जा फिर, चाय बना ले तू। बनाऊं भाई।